बाप हमार तो कर में फूट गए घर में आवे खातिर जब से ओइनी नु तब से बताओ ऐसन क्यों के करम लिखाला काहे भगवान कौने लेखा से तू हमारे करम लिख देला किस्मत में ससुर अनहरे मिलना भतार बहिरे मिलना आ देवर गुंगे मिलना आई तीनों जी के मामला तो हमरा समझो में ना आवेला मन तो करेला कि का हम करी बताओ हे भगवान हमरा तो बुझाते ना बेटे का हूं आओ मामा कहाँ होनी दिखा दनी बोली आपके तो भस में हमरा के नहीं के समझ में आता का आपको होता नहीं आई देखी बाबूजी के रहा का बबुआ का रे बबुआ मैं हमें कॉल नहीं हो कि छापे से अरे हमरा का लौका दा कर दल के यार का बा होता हो हाउ का होता ला ए देवर जी ऐसे कहत रहनी कि बचपन में नु ज्यादा बोलल खरा तो तू बोलते ना रह एकदम चुप ना शरम आवत है ऐसन चुप होला ना कि अभी ले काऊ का बोलता ला तोरे बबुआ क्या बात बा बोलो जब लौकी चश्मा का खातिर लगइल बानी इतना स्पेशल हाय का के जी एकरा में जी बबुआ के कपड़ा के उत्तर प्रदेश से किन के देखा त निक बा हमरा त अखिए नहीं के हई लड़की के कपड़ा लेके आइल बना लड़की के टी-शर्ट कहत ना कि बबुआ खातिर लेके आइल लड़की के टी-शर्ट ना पतो हा देखो बबुआ के खूब झकास अरे छोड़ी ना लड़की के टी-शर्ट टी यार उघार के देखो ना बड़ा नमूना अरे मन हमरा के लौकत ना बटे कि लड़की के टी-शर्ट हटे लड़की के टी-शर्ट दे देल बना सा हो हमरा के हां कुर्ता देखो उघार के ना उ कोनी के जीन्स वाला चाहिए लड़का के चाहिए रे मैया ई कितना के हटे है बाबूजी 130 रुपया के दवा कुर्ता हो बाप रे बाप ऐसन कुर्ता नु ई क्या है पहनल जाला है ओ जलीदार मंगल नहीं हो करले हो अरे ये इतना जलीदार बाटी नु किल्ली आपके बेटा के हम पहना देनी एकदम सुघर खान लागत नहीं निक लागता हो हमरा त खियो के जानी 130 रुपया देनी है कि हर नंबर या 1000 को थमा देनी है ओकरा के अब तो धैले रहने बगले में इने मन ना बाटे हां अब बतावा ना ए बाबूजी के पैसे दिल सट जी आज के बाद से बिना कुछ हमरे ना कहले एगो सामान मत लेके आम रहो समझ नु हई पैसा डाले नु गई ई फाटल कपड़ा ले ले बानी पता नहीं वो कल केन करे भीख मांग ऐसे तो भीख मांगो ना पहने न सन फाटल बा हो हम तो निमन भीख मांगवा ऐसे बढ़िया पहने सन झाड़ के आजकल बबुआ ई देखा तो कुर्ता ए सुना ने खाना खा ले लो खाना खाइबो ना बबुआ हमारे का पहनात ले रे बबुआ जाई जा खा के रख ले बानी किचन में आ रख ले बानी जाई बाबूजी अरे ए सुन ना हो ए देवर जी लेके जाई जी ना तो दिवाली में लड़क चाहिए हां जानते हो हां देखो हेडिया लेके जा रही है जा रख ले बानी नो काट के दे दिया रे बबुआ देखिए बबुआ नीचेवा मत गिरा दे रे बबुआ बाप रे बाप माथा के टेंशन बनल बा असल एगो बाटे बीमारी त पैगो बाटे बड़का बीमारी त एगो ओकरो से बड़का बीमारी बाटे हम देखल के पीछे रहम तो हम आऊ करे लग पगला जे काचे गंगो हे का कहतड़ा का कहतड़ा हो ने का हमा देखाओ त ना तो बुझातो ना बाटे हम बालों के संग खेलतनी आहि रे मोइया नदियो के बेटा है का कइले बले लौकत तोरा के मर के हम पसंद ले रहनी बताओ पूजा पाठ में ही धान काम आइले आ चावल पहन के पूरा तू नाच देला ना नदियो के प्रश्न ना बेटा का कहतनी हां बहिर तू नहीं है भगवान हम के करा से कहतनी ना कहां हम कुछ कहतनी कहां कुछ कहतनी हाय काहे कइला हवा काहे के ना धो के रख ले रहनी नु हम कहां कुछ करतनी नोते के बेटा के हम कुछ करेलो ना बनते थे एकरा जब सुनाइए ना त हमरा कोनो कुछ कहले का फर्क पड़ते मन तो खूब मारी देख बेटा है की कर सकते मैं छुए के कर सकते छुए के अरे तो हम कनी हां तो की कर सकते काहे को छुलावा देखलावा ना कि सुबह सुबह मर गिरती करत रहनी त
तेरा नहीं छै कि मन पकड़ के बोली नोचली अरे हम छुअनी है तो का है इन कइला हवा ना कोई नहीं है ना पेन के हाय हेंगा काहे कइला हवा पसारत रहनी है ई छुमत मन तो कोट दी तो बताई भी बढ़िया से एमे डुबा के मार सर के डुबाई सर के रुको बता तुम सर ई काहे हमारा के मार काहे मारता नहीं बोलबा तू बहिर तू नहीं आज तक सारा बहिर नु आज तक के काने में कोच दिल तो सब सुनाई लगी रुको समझे में नहीं आवत काहे मारती हमके कुछ बटन बनावते ए से मार अब छोड़ा चुपचाप खाना देते घूर के घर में रह जा तीनों जानी हमार दिमाग हमार काम तो करत नहीं बना तो काम बिगड़बो मत कर जा खाली काम बिगड़ खाती ए भगवान इतना विपत में मन तो करता कि तीनों को जहर दे दी एगो बाटी तो अनहरे बैठे हेगा चलताटे एगो बाटी ना आओ कइल रहते एगो बाटी में का सुनाइए नहीं के देता हमरा को तक का कर बता आई मैया फिर से हमरा के धनवा धोए के पड़ी ज्यादा धनवा धो देतनी फिर बेटोर के न देखे में हमरे के करे पड़ी उकुल खाली काम बिगाड़ सर हम करत रही ओ हमरे के भी करे पड़ाटे मैं पूरा धान नाश कर दिलस न एक बेटा एको काम तो करे न बेटे कहम नु कि दाल में हल्दी डाल द त मैं नमक के पूरा उछुल दिया सन हम नमक डाले के कम तो सर पे उछुल दिया ऐसे बढ़िया कुछ कोनो कम भाई नहीं हमारा के मार दो भाई ए रुको भाभी न भाई हो मार ए रुको इधर ए रामा मत ठीक है लाला इनकर हमरे के अरे नसी के बेटा आप तो खाना न देनी तो के खिया चाहिए नहीं चाहिए नु तो के हुरे खाते देना बना के हम अरे का बोल भाई बाबू का बोल भाई काई को बोल हो अरे बाबू जी बताइए जी मत का बोल बा हो अरे ना भइल बा ना बोल बा ना अरे का पूछत तुम लोग से हो नील मानी हम हां के ई कहो अरे नमस्कार प्रणाम भैया हम संतोष सरार्थी नमस्कार प्रणाम भैया हम गोविंद विद्यार्थी देखी जा भैया सब हम तो अनहरे बानी आ हई बा तो बहिरे बा एगो गुंगावर लतू तो केन कहां भौजाई के मार के फरारो हो गई हैं परेशान एगो घर में भइल जे बहू तोड़ देना हमर एगो घर में परेशान भइल जे बहू आई के करा से कोनो बात कहू ऐसन कुल नहीं तन समझ बुझ के तनी देखब पतवा तनी बढ़िया से अरे तकते बोल के तीनों से बानी परेशान मत घूम वीआईपी कंपनी के चीज जापान ठीक ना हिसाबे किताब से काम चला लेबे के बाटे हां काहे से कि जो भी बोले को तने बोली जी नमस्कार प्रणाम हम सपना चाहनी हमनी के आपन टीम में लेते वीआईपी कॉमेडी वर्ल्ड तो देखने जे हमनी के कॉमेडी वीडियो बनी जे बस आपके एंटरटेन करे खातिर बाकी कोनो एक मकसद ना रहलटे लेकिन देखी जा कि मतलब एगो मकसद रहलटे में निकलत हटे कि मतलब शादीशुदा एगो औरत रहली तो उनकर सब लेके चले के लटे पूरा परिवार के बांध के ले चली हमार घर में इतना मुसीबत रहलटे कि एगो हम ही सही बन बाकी सबे के गलती लेकिन अपन परिवार के हम लेके चल रहे दूसर कोनो लड़की रही तो भाग जाई लेकिन ऐसा गलती मत करा जाए जैसे हम अपने परिवार के लेके चलत रहनी है कितना गलती होता लटे घर में रहत रहनी है वैसे आप सब करो जाए बाकी सब हमरा से कोनो गलती हुई तो माफ कर जाए ए सब के साथ दे जा विदाई अगले वीडियो में फिर से मिले हम का कहीं जा जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।